नमस्ते प्रणाम। सुनीता भोजपुरी गीत चैनल पर आप सभी का स्वागत है। जिला जौनपुर, गांव कबीरदीनपुर के अनुराग के दर्दनाक मौत के घटना पर दर्द भरा एक मैं गीत सुनाने जा रही हूँ। कैसे लगेगा कमेंट करके ज़रूर बताना। मैं आशा करती हूँ कि जो भी गीत सुनेगा बिना आंसू गिरे रह नहीं सकता है। तो चलिए मैं गीत सुनाने जा रही हूँ। बुझ गईले घर के दिया नवा हो, सहज में चली गईले जानावा। बुझ गईले घर के दिया नवा हो, सहज में चली गईले जानावा। जिला जबलपुर रहल कबीरदीनपुर गौवा, जिला जौनपुर रहल कबीरदीनपुर गौवा। जिला जौनपुर रहल कबीरदीनपुर गौवा। एक गो चिराग रहल अनुराग नौवा, एक गो चिराग रहल अनुराग नौवा। काटी दिहल पापी गर्दनवा हो, सहज में चली गईल जानावा। काटी दिहल पापी गर्दनवा हो, सहज में चली गईल जानावा। बुझ गईले घर के दिया नवा हो, सहज में चली गईल जानावा। बुझ गईले घर के दिया नवा हो, सहज में चली गईल जानावा। ताई कमंड के रहले खिलाड़ी, ताई कमंड के रहले खिलाड़ी। दिवाली के दिनावा पर आइल दुख भारी, दिवाली के दिनावा पर आइल दुख भारी। टूटी गईले सोचल सपनवा हो, टूटी गईले सोचल सपनवा हो, सहज में चली गईल जानावा। टूटी गईले सोचल सपनवा हो, सहज में चली गईल जानावा। 5 गो बहिनिया के 1 गो भैयावा, 5 गो बहिनिया के 1 गो भैयावा। सोचबो न कैले पापी कटले गर्दनवा, सोचलो न कैले पापी कटले गर्दनवा। छूट गईले माई के अचरवा हो, छूट गईले माई के अचरवा हो, सहज में चली गईल जानावा। छूट गईले माई के अचरवा हो, सहज में चली गईल जानावा। बुझ गईले घर के दिया नवा हो, सहज में चली गईल जानावा। बुझ गईले घर के ललनवा हो, सहज में चली गईल दानावा। बुझ गईले घर के दिया नवा हो, सहज में चली गईल जानावा। तो ये मेरा दर्द भरा गीत आप सबको कैसा लगा प्लीज़ कमेंट में ज़रूर बताना। अगर अच्छा लगा होगा तो चैनल को सब्सक्राइब करना, शेयर करना, लाइक करना और कातिल को कानून सज़ा ज़रूर दे। तब तक के लिए नमस्कार।